नमस्कार, प्रणाम। रुआ देख रहल बनी भोजपुरिया दस्तक। ई जन मंदिर रुआ सामने देख रहल बनी, ई कस्तर महादेव के मंदिर है। कस्तर महादेव विक्रमगंज से करीब 7 किलोमीटर दूर उत्तर साइड में बा। एगो प्रसिद्ध स्थान बा कस्तर महादेव के मंदिर। मान्यता बा कि हल चलावे से ई शिवलिंग प्रकट भई रही, स्वयंभू शिवलिंग कहला। और ई हल चलावे से मिलल रहन। इनका मस्तक पर आज भी हर के फार मौजूद बा, घाव लेखा लागल जिसे कटाइल उस तरह से मौजूद बा। और वही सामने ई तालाब मौजूद बा। यही तालाब के जल लेकर के और शंकर जी के शिवलिंग पर जलाभिषेक कइल जाला। यहाँ पर शिवरात्रि के दिन, महाशिवरात्रि के दिन जबरदस्त मेला लागेला। बहुत दूर दूर से लोग आवेला। इतना जब मने अधिक भीड़ होला कि प्रशासन के हालत खराब हो जाला वो भीड़ के कमांड करे खातिर। सावन में भी यह हाल होला। सावन के समारी में भी कम बेस स्थिति यह रहला, बहुत भयंकर भीड़ होला। और यह भीड़ में जल चढ़ावेला लोग जलाभिषेक करला। यही तालाब से, तालाब के जनरुआ देखनी है, तालाब के पानी लेकर के शंकर जी पर जलाभिषेक करला। लेकिन आजकल जन सावन के महीना चल रहा बा, बरसात के दिन चल रहा बा, लबालब भरल बा ई तालाब। तालाब से पानी लेकर के और श्रद्धालु लोग मंदिर में जन भगवान शिव के शिवलिंग बा ओकरा पर जलाभिषेक करला। लेकिन आजकल देखी सामने के तस्वीर देखी, नाली के पानी से भगवान शंकर के, कस्तर महादेव के शिवलिंग पर नाली के पानी से जलाभिषेक हो रहा बा। सामने रुआ देखिए, हमार कोनो भावना नहीं है कि हम कोई के भावना आहत करे खातिर वीडियो बनैले बानी। लेकिन जो वीडियो बा वो ये बात के साफ दर्शा रहा बा कि नाली के पानी जौन मंदिर परिसर के पानी बा, जौना पर आदमी चल के जा रहा बा और कचरा लागल, देखी कितना गंदा पानी बा। इहे पानी भगवान भोलेनाथ के जौन शिवलिंग बा ओकरा के स्पर्श करता। गर्भगृह में पूरा इहे पानी भरल बा और निकास के कोनो साधन नहीं है। एह मंदिर के पानी निकले के कोनो उपाय नहीं है। स्थिति बाग देख ली, सामने महिला पूजा करे लोग जाता, देखी कौन स्थिति में लोग जा रहा बा। और वही में यही नाली के गंदा पानी जौन उनका के जलाभिषेक कर रहा बा, वही पर लोग श्रद्धा से ले जाके तालाब से पानी लोग ऊपर से डालता। समझ सकता नहीं, भावना बा, भाव बा। लेकिन जौन व्यवस्था बा ओकरा पर बहुत बड़ा सवाल बा कि जहां भगवान भोलेनाथ के मंदिर भी दूषित होके से नइखे बाचत, उस जगह पर प्रशासन इतना मौन काहे बा। स्थानीय प्रतिनिधि, स्थानीय जनता, कस्तर महादेव गांव के ग्रामीण और प्रबंध कमेटी आखिर अब तक एह पर मौन काहे बा और एक निदान काहे ना भइल। रुआ सोचत नहीं कि समस्या ही नया नया बा, तो ऐसनो बात नहीं है। इस समस्या करीब 3 से 4 साल पुराना बा। और अफसोस के बात ई बा कि एकरा पर आज तक कोई के ध्यान ना गइल और ध्यान ना देवे के वजह से एकर स्थिति ई बा। ओहि जाके मोरौना पंचायत पड़ला। ई मोरौना पंचायत के हिस्सा है। और मोरौना पंचायत के मुखिया नीतू मिश्रा से हमार बातचीत भइल। नीतू मिश्रा कहनी है कि हमनी के लगातार प्रशासन से गुहार लगा रहा बनी जा, लेकिन अभी तक एकर निदान नहीं भइल। एसडीएम प्रभात कुमार से नीतू मिश्रा फरियाद लगैली है। तब प्रभात कुमार जो एसडीएम वाले विक्रमगंज के अभी वहाँ के कहनी है कि मनरेगा से यह मंदिर के जौन पानी के निकासी के व्यवस्था बा ओकर व्यवस्था करावल जाई और वह जल्द करावल जाई। सावन के महीना चल रहा बा, 2 गो सवारी गुजर गई बा, अभी तक तो समाधान ना भइल। अब सावन में समाधान होई कि ना होई, अब कब होई भविष्य के गर्भ में बा। तब तक कस्तर महादेव के ई शिवलिंग, पवित्र शिवलिंग जौन स्वयंभू शिवलिंग कहिला, जौन हल चलावे से उत्पन्न भई रही, नाली के पानी से रोज स्वतः जलाभिषेक हो रहा बा। रुआ देखी, भावना जरूर कचोटत हुई। हम समझा तनी
कि कोई भी धर्म के आस्था पर चोट कैल हमार काम नहीं है, लेकिन जन परिदृश्य सामने आ रहा बा इस जरूर मन के विचलित कर रहा बा, मन के परेशान करता। और लोग के ये समझे खातिर हम वीडियो चलाओ तनी कि एकर निदान करे खातिर लोग के आगे आवे के पड़ी, तबे एकर समाधान होई। और जब तक लोग जागरूक ना होई हन, शंकर जी यही तरह से नाली के कचरा पानी से नहात रही हन। बाकी हमार जागरूकता भरल वीडियो रुआ कैसन लागल जरूर बताई कमेंट में। और प्रशासन के रुआ का कहल चाहतनी, प्रबंधन कमेटी के बारे में का कहल चाहतनी, और पंचायत के प्रतिनिधि लोग के बारे में का कहल चाहतनी, इहो कमेंट बॉक्स में रुआ बताई। बाकी सावन के महीना चलता, भगवान भोलेनाथ के आशीर्वाद सब कोई पर बनल रहे और दीदार करी कस्तर महादेव के विशाल प्रारूप के, विशाल शिवलिंग के। और ईश्वर से प्रार्थना करी कि प्रशासन के, जनप्रतिनिधि की और ग्रामीण जनता के भगवान सद्बुद्धि दे कि एह मंदिर के जल्दी उद्धार होके और लोग बढ़िया से आवे जाए, गंदा पानी से मुक्ति मिले। एसडीएम प्रभात कुमार, मुखिया नीतू मिश्रा और पुजारी टुनटुन मिश्रा सहित तमाम लोग के साथ देखत रहे रुआ भोजपुरिया दस्तक। अगर यूट्यूब पर नया बानी तो सब्सक्राइब जरूर कर ले, घंटी बजा ले, और फेसबुक से देखा तनी तो फॉलो कर ले, कमेंट करके बतावल करी प्रस्तुति कैसा लागेला, मनोबल बढ़ेला। बाकी बना रही रुआ भोजपुरिया दस्तक के साथ।